रुपया सिलेंडर दुहूँ केहे रिहिसे, ये नी बोले रिहिसे कि जेला मिले हे तेने भर ला दुहूँ कहिके। सब ला बोले रिहिस 500 रुपया सिलेंडर। कहाँ हे 500 रुपया? काबर नी देथे वो 500 रुपया म सिलेंडर ला? जब वो ह का कथे घोषणा करिस 1000 दुहूँ कहिके, त ये काबर नी बोलिस कि निराश्री वाला मन ला 500 दुहूँ अउ बाकी मन ला 1000 दुहूँ कहिके? त निराश्रित वाले मन के 500 भर डालत हे, 1000 काबर नी डालिस? उही दिन काबर नी बोलिस, सब महिला ल दुहूँ, सब महिला ल दुहूँ बोलिस हो? हैं? 500 कर दे, त वो मन ला 1000 देतिस, ओकर निराश्रित तो पहिलीच के बने रिहिस ना। हाँ, सब नेता वइसने झूठ बोल बोल के काम करथे। सब जनता के एमन ह ना शोषण करथे, जनता ला एमन उल्लू बनात हे। घोषणा करे एक बार सब चीज, हाँ, ये करबो, वो करबो बोलथे, लेकिन कोई कुछ नहीं करे। हमन ह गांव में जात हन अउ लोगन मन से बातचीत करत रहेन। हमन बीच में ना एक झन दादी मिले, दादी हमरे गांव के, बहुत अकन समस्या हे, एकर समस्या का हे, वो समस्या ल सुनथन अउ ये समस्या ला कोशिश करबो सरकार तक पहुंचावन। ठीक है, अब बता का समस्या हे तोला? 500 रुपया सिलेंडर दुहूँ केहे रिहिसे, ये नी बोले रिहिसे कि जेला मिले हे तेने भर ला दुहूँ कहिके। सब ला बोले रिहिस 500 रुपया सिलेंडर। कहाँ हे 500 रुपया? काबर नी देथे वो 500 रुपया म सिलेंडर ला? हैं? हमर सफाई कर्मी, मैं स्कूल सफाई कर्मी हरव, 90 दिन में ओहा 50% दुहूँ बोले रिहिसे। आज तक ओकर 90 दिन पूरा नी होए हे का? हैं? जेमा हमला आज अउ काली, अउ आज अउ काली कमेटी बैठारथन, कमेटी बैठारथन, सचिव बनाथन, वो बनाथन कि कथे। आज तक ओकर 90 दिन पूरा नी होए, हैं? जब ओहा का कथे घोषणा करिस 1000 दुहूँ कहिके, त ये काबर नी बोलिस कि निराश्री वाला मन ला 500 दुहूँ अउ बाकी मन ला 1000 दुहूँ कहिके? त निराश्रित वाले मन के 500 भर डालत हे, 1000 काबर नी डालिस? उही दिन काबर नी बोलिस, सब महिला ल दुहूँ, सब महिला ल दुहूँ बोलिस हो? हैं? 500 कर दे, त वो मन ला 1000 देतिस, ओकर निराश्रित तो पहिलीच के बने रिहिस ना। हैं? काबर नी देथे? त हर चीज में झूठ बोल के ओहा काम करथे का? सब नेता मन तो अइसने रहिथे का वो? हाँ, सब नेता वइसने झूठ बोल बोल के काम करथे। सब जनता के एमन ह ना शोषण करथे, जनता ला एमन उल्लू बनात हे। घोषणा करे एक बार सब चीज, हाँ, ये करबो, वो करबो बोलथे, लेकिन कोई कुछ नहीं करे। हमन ला, जनता मन ला एमन चूतिया समझथे, बेवकूफ बनात हे। तब नहीं करत त का करू तुमन बताओ तो, ते सफाई कर्मचारी ह। हाँ, हमन हड़ताल करबो। जब तुमन ह हड़ताल करत रहे हो, तब मैं तुहर मन के हड़ताल ला भारी कवरेज करे हूँ, ठीक है? अभी तो तुहर मन के हड़ताल नहीं दिखत हे, एको घांव हड़ताल नहीं करे हो सरकार बने के बाद में, काबर नहीं करत हो? वो जब हमर सफाई कर्मचारी मन जात हे तो बोलत हे कि हमन कमेटी बैठारे हन, कमेटी बैठारे हन। हाँ, अब होही, एमा होही। अभी 15 अगस्त हम घोषणा करी कि 15 अगस्त हम तको नहीं घोषणा करे हो। 15 अगस्त में फूटी कौड़ी घोषणा नहीं होई, एको ठन घोषणा नहीं होई। घोषणा नहीं करिस हे, त हमन ह दिन भर सुबह कन जात हन, त हमन ला कोन ह बनी लेगही बताए ओहा, हैं? सुबह कन 9 बजे हमन स्कूल में जात हन, 11 बजे तक हमन, 12 बजे तक उहाँ काम करत हन, त हमन ला कोन बनी लेगही? हमन ला 3000 में हमन ला हमर पेट रोजी चल जाही का? हमर लोग लइका पढ़ डरही का? हैं? मैं ना ये सफाई कर्मचारी मन के जो आंदोलन रहिस हे, शुरू से ले लेके लास्ट तक कवरेज करे हंव आंदोलन ला, लेकिन सफाई कर्मचारी के नेतृत्वकर्ता कोन हे, का हे, मोला समझ नहीं आ। जब तक तुमन अपन मांग ला सरकार के सामने अच्छा से आवाज बुलंद नहीं कर पाओ, तब तक कहाँ ले होही तुमन मन के आवाज? कतना करे हन, कतना करे हन, पूरा रैली एकदम मारपीट। वो तो पिछले सरकार में करे हो ना भैया, अभी ये सरकार में का करे हो? पिछले बार करे, कोई भी सरकार आए, चाहे कांग्रेस के सरकार आए, चाहे भाजपा के सरकार आए, मैं कहत हूँ, सुन पहली मोर बात ला। दोनों कोई भी सरकार आए, कोई पूरा नहीं करत हे। वो भी वादा करिस, वो भी पूरा नहीं करिस हे। अब ये भी 90 दिन, 90 दिन नहीं होए का, वो बताए मोला। 7 महीना हो गया। हाँ? आठवां महीना। आठवां महीना हो गया। गिन तो 3 महीना में का करे हो? 90 दिन में नहीं करिस त तुमन का करे हो? कतना हमन ओकर करा जा जाके हे देत हन हमन ह। भैया, जांच का होथे, नहीं होथे तब हड़ताल करना चाहिए। हड़ताल करबो, काबर नहीं करबो? ओ, हड़ताल करबो, सब करबो हमन ह। लेकिन वो जब वादा करे त काबर नहीं पूरा करत ही? हड़ताल करबो तभे वो हमर सुनही का? जब वो घोषणा करे ते काबर नहीं सुनत होही? हैं? हमला हड़ताल करे के देखत हो? नेता मन तो अइसने ही रहिथे। कोन नेता पूरा करथे, बता तो। कोई नेता पूरा नहीं करे, हमर कोन सरकार पूरा करथे? वोट के मांगत ले, वोट के मांगत ले दादा भाई सब बन जाथे। ऐसे? हाँ। ये दीदी के समस्या है, दीदी सफाई कर्मचारी है, अउ हमन जब तक सफाई कर्मचारी मन आंदोलन करत रहिस हे, तब तक हमन सफाई कर्मचारी मन के आंदोलन ला दिखाए के प्रयास करे रहेन, ओकर आवाज़ बुलंद करे के प्रयास करे रहेन। लेकिन जब हमन गांव पहुँचेन, त दीदी बोलिस हे कि मोर आवाज़ ला ते काबर नहीं दिखास हे? त बोले कि मैं वीडियो बनाता हूँ, तोरो आवाज़ ला दिखाता हूँ। कुछ कमी नहीं रही है ना? कुछ बोलना ही बोल दे। का बोलबे का? हो गया ना पूरा? हो गया, हो गया। हो गया ना? त मोला लगथे कि दीदी के जो आवाज़ है वो बुलंद करे के प्रयास मैं करे हूँ। आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। अउ दीदी मन के जो मांग है, सफाई कर्मचारी मन के मांग है, 500 रुपये में गैस अउ विधवा पेंशन, विधवा मन ला का का कहा रहे? जब वो आए रहिस हे ना, जब वो अनुज शर्मा आए रहिस हे, तो वो में विधायक अनुज शर्मा। हाँ, विधायक अनुज शर्मा हा, त सब ला 1000 मिली, सब लेडीज ला 1000 मिली, लेकिन ये नहीं बोलिस हे कि निराश्रित वाला मन ला 500 मिली अउ का कथे बाकी ला 1000 मिली कहिके। अब जब वो पैसा आए बर धरिस हे, तहन वो निराश्रित वाली मन ला 500 देल धर लिस, अलग-अलग बांटना शुरू कर दिस, हाँ। हैं? अउ गैस ला भी बोले रहिस हो। देख, मैं बतात हूँ, 85 लाख महिला ल मिलना रहिस हे, समझे? छत्तीसगढ़ में 85 लाख महिला ल मिलना रहिस हे, अभी 70 लाख महिला ल मिलथे। सरकार बताथे, 15 लाख महिला ल नहीं मिलत हे। काबर नहीं मिलत? जानत हस ना तें? ठीक है, वो अगर मान लो जाए, वो ह सर्विस वाला होई, गवर्नमेंट सर्विस वाला होई, 30,000, 40,000, कुछ रहा, सरकार ह 85 लाख के, 85 लाख देना चाहिए ना सरकार ला। सुन ना, ओला भी नहीं बोलिस हो कि कोई ला सर्विस वाला हो, सब महिला, सब महिला, ते स्पष्ट करतेस कि कौन महिला ल मिलही अउ कौन महिला नहीं मिले, त तोला वो समय वोट लेना रहिस हे। बेरोजगारी भत्ता असन हो गे नहीं यहू। हाँ, वो समय तोला वोट लेना रहिस हे, तेकर सेतन ते बोले हस कि हर महिला ल मिलही कहिके। तो देखो भैया, महतारी वंदन योजना से सरकार ह निपट गे, दूसर सरकार ह, अउ नवा सरकार आ गे, लेकिन महतारी वंदन योजना के आए के बाद में महिला मन नाराज हे, महिला मन खुश नजर नहीं आत हे। महिला मन के सीधा कहना है कि भैया, ते कहे रहे सब महिला ल देना है, तो सब महिला ल दो, नाटक मत करो। हाँ। ठीक है, तो ये वीडियो कैसे लगी, कमेंट करके बताओ। हमन महिला के, सफाई कर्मचारी के आवाज़ ला बुलंद करे के प्रयास करे हन, अउ सफाई कर्मचारी मन ला का लगथे कि ओकर मन के मांग कब तक पूरा होही, ओमन भी कमेंट करके बता दो।